हमारे आदरणीय बाबूलाल जी महाराज, तसेच हमारे विजय महाराज, हमारे नामदेव महाराज, वसे संपूर्ण जानू महाराज, जानू महाराज तसे थांबो। अब तमार नंबर छ जानू महाराज। हाँ, वसे हमारे कोरवाड़ी से नगर निवासी असे घर आणि घरेर में सर्व आपे ताणी ऊपर ऊपर बोले हुए था। जना मारो समाज काबाड कष्ट करेवाळो, मेहनत करेवाळो, घाम काढेवाळो असो समाज कष्टवादी कुणसी छे। एक मेहनत पसीनारो ई घर छ। एक एक घामेर, एक एक लोईर बुंदेरो की अतरा काबाड कष्ट कराचा, परंतु येरे में आपणेन बेकार वाते सावधानीती कूं जीवन जगताव। हे मेरी याडी भेनो, घरेर में संस्कार कसे रखाडेर छ, घरेर में आपणेन कूं रेर छ, सुचू का करू। कसे तऱ्हेती आपणेन घर चलायेर छ, जबाबदारी याडीयो तमारे हातेर माई छ। असे तार कमागे सेवा भाया केगो, जेन रामराव बापू जतन कीदो, रामराव बापू जे केगो, वो बाबूसिंग महाराज जतन कररो छ। आणि वोन वाते आपणेन जतन करतानी जर चालिया, सतिया सते समाळ, सतेर लक्ष्मी फेर होटो आहे। असे तऱ्हे बापू केतानी चलेगो। कमागे धन टीका दाळिलो, तुझ्या कोणी पिढीला सांभाळलो। हे कमागे धन टीका दाळिलो, तुझ्या कमागे धन टीका ताणिलो, खुट कोनी पिढीन संभाळन खो। जते ताणी खायो, वते ताणी खुटेवाळ कोनी, पण तू संभाळन खाओ, वो टिकाण रखाड़ो। कमागे बाप दादा कमाई करगे, करगे कमाई बाप दादा। आपण काय केले? वनूर भरोसे माल मुदा, वनूर भरोसे खायचा आदर्श वनूर लेतेरो। सासू बोडीन वाटीची आहे। बाई, मार सासू भरो काबाड कष्ट करतानी मारो सारू सारी वाते भरो पूरो करतानी मेलगी छ। बेटान वाटीची आहे की मारो बाप खूप खाई खाई, मारे सारू खूप समाधान करगो। ई मनक्यान माई वाटीची आहे रे भाईरो। आदर्श वनूर। मरमर मरमर करतानी येमे हमार वेळ चली जाव, वेळ चली जाय। खर्चाम पूरी जिंदगी हारी, खर्चार माई। कमारे छा, परंतु खर्चारे माई हमार पूरी जिंदगी जारी छ, जिंदगी। पछ का छा, अरे काई भाग मार कर्मेम छेई कच। अरे कर्मेम का छेई, मत देवेन दोष देतानी रो। काई कर देव बरोबर कोनी कीधो, मार देव नास करा, मार देव नास। देव केरी नास करेनी, देव केरी नास। आपणे हातीती आपण नास करा छा, आपण नास। आयती कमाई खान खावे छा। कमाए वाले रे दोन्ही चार। अविनाशेरा विचार लेते रो। हे कमाए ए, आयती कमाई खान करवे श्यान। अरे वा। हे कमाए वाले रे दोन्ही श्यान। अविनाशेरा विचार। हे कमाए। कमाए वाले निशान खरा। हे मेरी याडी भेनो, आई तमारो घर छ, घरेर तम मानण छो, घरेर तम। घरेर कसो रखाड़े जी तमारे हातेर माई छ, तमारे। तम जगेर देवतार याडी, तम जन्म से दुनियार जन्म देवाळ तम सेरी याडी छो, तम सेरी। सारी जवाबदारी तमारे हातेर माई छ, तमारे। ही जवाबदारी तारे कन छ, तारे। सोच सुधर बनावो भैया आशीर्वाद। सोच सुधर बनावो भैया आशीर्वाद। संगती आछो वागेरी तमारे कन छ। कसो बोलेरो, आछो रेरो, मीठो जतरा जतरा बोलियो, वतरा घर सुरक्षित चालच, सुरक्षित चाले। वो बाल बच्चार वळण हा वेगळो रच, वो बाल बच्चार वळण वेगळो। वो घरे संस्कार वेगळे रच, घरे संस्कार वेगळे। वेगळे छ। हा मा वो बाटे अनाजेर किंमत कती जाव, आपणे कुटुंबेन कतरा लाग्यावळो छ। म तो देखरो जो आप मुसलमानारे तांडे माई, महाराज, कतरी की बाटी वो 5 रुपया किलो दी जारी। बाप दादान खायेन कोनी मळी बाटी। वो बाटी बाटी करन हमारो समाज बाटी बाटी करतानी मरगो, अन हम बाटी किंमत कोनी देरे छा, बाटीन किंमत कोनी। नास मत करो, अनाजेरो नास। असे तरेर याडी हो, म तमारो छोरा छू, तमारो भाई छू, असे तरेर सडा, सारवण, साफ सफाई, स्वच्छता जतरी जतरी गाडियो, वो घरेर आग, वो घरेर शान अधिक वच, वत लक्ष्मी वास करच, लक्ष्मी वास। अब याडी हो तमारो सण आरो छ, देखरे छा हम भाई भेनेरो प्रेम, भाई भेनेरो प्रेम अतिशय जिव्हाळा, जेन जिव्हाळो कच। भाव म्हणजे भाई, भक्ती म्हणजे भेन, भक्ती म्हणजे भेन। भाई भेनेरो सण असो आवच, पंचमी हो, रक्षाबंधन हो, दिवाळी हो, जना भेनेन असो वाट की मारो वीरणा आये आणि मन लेजाये आणि मारे वीरारे हातेर पर म राखी बांधू करतानी भेनेरो सपनो, भेनेरो सपनो। भेनेरो जिव्हाळो, भेनेरो जिव्हाळो। भेनेरो जिव्हाळो छ, भेनेरो जिव्हाळो छ। पौर्णिमा आई रे। अरे वीरा तारू राखी सोबत लाई रे, भावे आई रे। आहा, पौर्णिमा आई रे, भावे वीरा तारू राखी सोबत लाई रे, भावे आई रे। नानक्यापणे तार मार जोडी। वळा दिने म तारो घर छोडगी, पण तू याडी बाप ध्यान आवचो तम घडी घडी। कना घासम आवजाव कन वाट मीरा, पण तू बापेरे नामे सारू। वो येतीम अतरा सासरो काढी जुरे वीरा, करतानी भेन रोवरी छ भेन। करतानी ये भजनेबद्दल हमारे नामदेव महाराज प्रेमी हमारे झिलकरीन 51 रुपया सप्रेम भेट असी आशीर्वाद करतानी सप्रेम भेट आवच। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। पौर्णिमा आई रे। म सासरे चलेगी मीरा। अम कनाई आओ हटो। बार बार मीना वेनी मीरा भेट। ध्यान आवच तो रे हृदय दाट। करोदेरे माई। बार बार मीना भेट वेनी, मीरा ध्यान आवच, हृदय दाटन आवच। शेजारी पाजारी बाईन कत सासरी सोतीन कची बाई हो, तम गामे मायरेन जारी छो, मारे भी मीरान केदो की बाई लेन बलाई छ कतानी, फेन वो शेजारीन कच, वो दुसरी सातळेन कच की ए बाई हो, सातळा पिली पिलो। ये हमार संस्कृति। वेल खडक फोड देतानी आवच, सातणो हरी या पिलोणेरी वेल। अनु बरसाते उंदाळेम सदा हर रच करके बाई, ई ताकद मारे समाजेर छ, आपण एके एलेर से, आणि काळ पडे भमदाया, कुण कात रेवाळो छ, जणू छोरी हमारे याडी भेन, वो गीतेर माई केमरी छ, गीतेर माई। पौर्णिमा आई रा माहे। भाई आये कोनी, जन भेन भाईर वाट देखते कन थकी, आणि भेन विचार किदी की मारो भाई नकानी मन पूछ, पण तू मारे भेनेर मग भाईरे घर जाऊ, भाईरे घर जाऊ। भेने भाईर घर आवजा रे बांधे माई प्यारे भाई हो, होवाळे सारू सजाई आरती ताट। बेसेन दिनी भाईन रे चंदन रो पाट। साकर मुंडे माई। सजायेरे बाद भाईन ओवाळे सारू ताट आरती हातेर माई लेली भेन। हा, ओवाळेर बाद राखी हाते पर बांध दिनी। भाई, भिया, की कना मरिया करतानी भेन साकर मुंडेर माई नाकरीच। आणि भेनेरो जिवाळो, भेनेरो प्रेम भिया, ऊ भुलायवाळो छेनी। आणि ऊ काई नामीला तात्पुरता छेनी। ई कायमस्वरूपी जिवाळो छ, कायमस्वरूपी। जिवाळो। जरा भेनेर देखरेचा भिया, डोळारे माई आसुरी धार। आशीर्वाद दच बीरा, तारो सुखी रिया संसार। बापू भी असाई रे। डोळारे माई आसू धार चाळीच भेनेर। पण तू केरी छ वीरा, आशीर्वाद दच बापू, तारो संसार सुखी रखाडिये करतानी भेन आशीर्वाद भाईन देरीच की तार हरवेल मांडवा चढिये, तारो संसार सुखेती दुधे दाखल उपले करतानी भेन आशीर्वाद देरीच, आशीर्वाद। पण तो आपणो मन, आपणो जिवाळो, भाईरो जिवाळो, ई कमी रच, कमी। भाईरो रच कठोर मन, माथो चालेनी रे मास्तरीरो तो। सुचेनी काई रे। भाईरो रच कठोर मन, माथो चालेनी रे भोजाईरो तो। काई रे। भाईरो कठोर मन, आपणो कठोर मन रच, माथो चालेनी। घरे जर मास्तरणी केली, भेनेन लायच काई, कोनी आपण साल बरोबर छेनी कच। कत लान खावची, कत लान बसावची, आपणो घर असे तर आरो। देखो बाई, माटी गचप बेस जावच, गचप। बेस जावच। गचप बेस जावच, गचप। बेस जावच। एक जागा असो वेगो, दवाळी जको मग दोई भेनेन लिया, परगाळेर दवाळी। हा। दोई भेनेन लियायो, हा। आणि लियार बादे माई भेनेन वाट लगाय सारू घरे केला हो। हा। दिलीप तार मामीन केला गो, मला बाई सारू तुम आप साडी आपण तुम जाओ, आणि बाई सारू साडी लियाओ। हा। कोनी केलागो, तू काई करेस का, तमार तिन्ही, मग तमार तिन्ही सारू साडी लियाओ। हा। कोनी केलागो, तू दोई भेनेन तारी केला 500-500 रुपया साडी लिया केलागो। हा। आणि आपण केलागो मार सारू साडी केलागो, आपण जालना जाया केलागो। हा। आणि जालनाती आपण केलागो दोई जणा साडी लेताणी आया। साडी लेताणी? हा। ओर बादे मा असो वेगो, आम गियो शेवलीन, कनेर कन, जशी वशी भेनेन मान मानता करता 500 री साडी लियायो। हा। भेनेन वाट लगा दिनो दिली। हा। दी चार दिन काई कसं? चाले केलागो आपण गाव कतरा दिन रेगे केलागो, दी चार दिन रेगे केलागो, मन साडी दवाळी मार साडी रेगीच केलागो। गे दिलीप, जालना चले गे दिलीप। वा। चले गो। हा। आणि दकाने कर मग गाडी, हानू गाडी भार लगा दिनो नी? हा। गाडी लगा दिनो तू दिलीप। हा। गाडी लगारो, तार मामी उतरी। हा। जसो काई उतरी ती दिलीप। हा। जसो दकाने। दकाने। वो साडी दकाने। आप साडी दकाने चले गे दिलीप। वा। भार नंबरचं होतं। एक, दोन, तीन, ओ। हा। उभ्या उभ्या पार पुतळा। नंबर। वो साडी पेरा मेले वो पुतळा म्हणून। वा। हा, मी काय किती दिलीप? हा। अहो, साडी वठाई। हा। हान झटको मारी। ए बाई। हा। केवढ्याला लागला? ही साडी केवढ्याला? एक झटको मारी, बोलेनी काय, पुतळा काय बोलावं काय? कोनी। दुसरा मारी झटको। हा। आणि तिसरा मारी झटको दिलीप। हा। हा, पुतळा सदा पुतळा तीन चार टकळा आहे हो दिलीप पुतळा। हा। माई दुकानदार उठो, "ए बाई, ए बाई," केलो, "क्या कर रही?" केलो, "पुतळा क्यों तोड़ डाली, पुतळा क्यों तोड़?" अरे। येरो कळजो फुटगो दिलीप। हा भाई। येरो कळजो फुटगो आणि घबरारी। मग ऊपर हेटे चढत रोज ऊपर। हा। साडी फाडी काही छान निकला। हा। तार साडी रे तर पण घरे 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 चाल केला। बोला, हे बघ। काई? अरे काई वेगो तो का? हा। काई साडी चायनी कला। 5000 मांगो कला, पोर पुतळा कला। वा रे। भगवान, 5000। आता साडी, हा, 5000 दे द्या, मग साडी लेता। हा भाई। साडी चायनी, तर काई चायनी, तू जशी लईस, वशी पेरलू तुला, पण आता ती घरे ले चाल, घरे। ए चाल। गाडी हो, तुझो भाव मत कर दो, तुझो भाव। मत कर दो। से सारखो रखाड दो, सारखो। रखाड दो। तमार भेनेन बी सारखो आणि भाईर भेनेन बी सारखो। तम जना प्रेम जीवाळो चालच, प्रेम जीवाळो। चालच। आपण छा से भेनेर भाई। आहा, अविनाश केरो रे, फलने रे माई। दया प्रेम ठाई रे। आपण छा से भेनेर भाई। अविनाश केरो रे, फलने रे माई। प्रेम ठाई रे। असे तरेर एक जीवाळो, एक नाता, तगाता, प्रेम जीवाळो, एक प्रपंचेर माई रखाडो भी हो, वो घरे माई कुणसी वातेर कमी छेनी। कब, कब, कते ताणी रेवाळ छा, कोई आज जावे, कोई कल जावे, कल का नहीं भरोसा, 12 बरस कीने देखा। अरे कुण कुणसो पली घडी माई चल जाय मनक्या, ई केतु आयनी, ई क्षणिक जीवडा छ, चार दनेर आपण पामण छा, पामणे नाई आये छा, पामणे नाई रेताणी चल जावा, मिलजुल से सबसे रहना, चल तोता बागों में जाना। ये आपण थोडा दन सब आता आये छा, मारो एक शेवटेरो कार्यक्रम वेगो असो जाहीर करू छू। राम राम रे। कब के बिछड़े, कब मिले, कब मिलावे हे राम। प्रभु रघुनाथ की भेंट दियो घनश्याम। कब के बिछड़े, कब मिले, कब मिलावे राम। कृपा भरी रघुनाथ की भेंट दिए घनश्याम। अनेक तरेरो बगीचा, बगीचा मा फूले अनेक। कुणसो फूल कना तुट जाए, कुण वो ना देख। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। हमारे YouTube channel KR Banjara. KR Banjara. हाँ। सकराळा। रेवा सकराळा, ये यूट्यूब चॅनल, ये देखतानी सबस्क्राईब करो आणि ये चॅनल जना वो मार्ग मळिये आणि हमारो number, mobile number छ 9545 74 74 30। म अविनाश चव्हाण, गोरगावण्या रेवाळो, उकळी शिवनगर तांडो, तालुका जिल्हा जालना, या ती म संदेश तमेताणी दिरो छू। सब्देर आसदेशन माफी मांगू छू। जय सेवा।